ఓం శ్రీ గురుభ్యో నమ గురువాష్టకం ఈ స్తోత్రాన్ని ఎవరైతే చదువుతారో వింటారో వినిపిస్తారో వారికి కొన్ని కోట్ల జన్మల పుణ్యఫలం ఈ గురువాష్టకం వల్ల గురు అనుగ్రహం కలుగుతుంది గురు అనుగ్రహం ఉంటే సాధించలేనిది ఏదీ లేదు గురువాష్టకాన్ని నిత్యం భక్తి శ్రద్ధలతో పఠించిన వారికి శత్రుబాధలు బాధలు ఈతి బాధలు ఈతిబాధలు తొలగిపోతాయి శాంతి ఆరోగ్యం ఐశ్వర్యం ప్రాప్తిస్తాయి ఈ గురువాష్టకాన్ని ప్రాతకాలంలో పఠించిన వారికి అతి శీఘ్రంగా గురు అనుగ్రహం కలుగుతుంది ఓం శ్రీ గురుభ్యో నమః శరీరం సురూపం తావాళత్రం ఏషేచ్చారు చిత్రం ధనం మేరుతుల్యం మనశ్చైనం గురోరం కృపద్మే ततः किं ततः किं ततः किं ततः किम् कलत्रं धनं पुत्रपौत्रादि सर्वं गृहम्बाम् दवः सर्वमेतद्धि जातम् मनश्चेन लग्नं गुरोरङ्पद्मे ततः किं ततः किं ततः किं ततः किम् षडङ्गादिवेदो मुखे शास्त्रविद्या कवित्वादिगद्यम् विद्या। करोति मनसै न लग्नम् गुरोरङ्ग्रिपद्मे ततः किं ततः किं ततः किं ततः किम् विदेशेषु मान्या स्वदेशेषु धन्यः सदा चारवृत्तेषु मत्तो न चान्यः मनश्चैन लग्नम् गुरोरङ्ग्रिपद्मे ततः किं ततः किं ततः किं ततः किम् क्षमामण्डले सदा सेवितम् यस्य पादारविन्दम् मनश्चैन लग्नं गुरोरङ्ग्रिपद्मे ततः किं ततः किं ततः किं ततः किम् इषो मे गतं दिक्षुदानप्रताप जगद्वस्तु सर्वं करे यत्प्रसादात् मनश्चैन लग्नं गुरोरङ्ग्रिपद्मे ततः किं ततः न भोगो न योगेन वा वाजिराज न कान्ता मुखेनैव वित्तेषु चित्तम् मनश्चैन लग्नम् गुरोरङ्ग्रिपद्मे ततः किं ततः किं ततः ततः किम् अरण्येन वा स्वस्य गेहे कार्ये न देहे मनोवर्तते दे मे त्वनर्घ्ये मनश्चैन लग्नम् गुरोरङ्पद्मे ततः किं ततः किं ततः किं ततः किम् गुरोरष्टकं यः पठेत् पुण्यदेहि यतिर्भूपतिर्ब्रह्मचारी चगेहि లభేద్వాం చితాదం పదం బ్రహ్మ సంజ్ఞ గురోరుక్తవాక్య మనోయస్య లగ్నం ఇది శ్రీ గురువాష్టకం సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి